नतिया मरद हमारा ऐसा मिल उल के हमारा टोला गांव में मांग मांग के खाए के पड़ता बुझाता ना उपाय लगैले रहती हो दादा। तो हम आज से मुर्गा मछरी आ खसी आ पुआ पूड़ी के नामो जनती वैसन तो हम बाई ओमे के तेज एगो होई नतिया मोबाइल हमार बा की बहिर हो गइल बा खाली हुरु हुरु बाजता के बना के नंबर हो। हेलो हम ना रिचार्ज कराई तोरा फिकिर लागल बा तो तू करा ले हमारा से ढेर फिकिर यही लोग के लागल बा 4 दिन से नतिया रिचार्ज करावा फोन आवता काटा ना तो जानतो बाड़ू राड़ो ई कौन माने मतलब हो हमार फोन हमरा भी पैसा नहीं के तो हम कहां से रिचार्ज कराई आए तोरा फिकिर लागल बा तो करा दे कंपनी से फोन आया था हमारे थी होला एक बेरा कौना घरे जाई हो चलो देखो तनी जौने घरे गमा का निकली वही घरे घुस जाए के बा फूल ही घरवा से बुझाता हमरा की आवता। हाँ हाँ जैसे जैसे भीरी आवता नी ना तैसे तैसे गम के बढ़ता बुझाता कि मछरी बनता करावाइन गम कता के बा का बनी फुआ बनी के मौसी बनी ना फुआ बन रही अब की बार मौसी बन जाता नी आ कहता नी ना के तार सास के एथी है बूढ़ी न होई सासे पत्तो है अब बेटा भतार ना पन के बा दीदिया कोनो लौकते नहीं किसन दीदिया के हो दीदिया कहाँ बड़ू के बा दीदिया के पतोहिया का हो की दीदिया मम्मी जी के का लगे नी रौरा ये तो तार कहाँ भाई सास बोलाव मौसी जी हई अरे हो तार सास गम पकिया सहेली हई अच्छा खुश रह सदा सुहागिन रह कहाँ भी है दीदिया मम्मी जी तो डेट कगिनी कोहिया उनके 2 साल हो गल मुहला हाय हो दीदिया चिपाजी का करो हमने को तो नहीं मालूम रहे रो तो फोन नंबर तो ना रहे दीदी 2 साल मुआला हो गइल कनिया दीदिया के हां एगो मिसो कॉल न मरलू मौसी भिरी मौसी जी जानता नहीं कि हम कहाँ ले फोन नंबर हमने मेरी फोन नंबर बा राहुल ये खाली हमरा पता चल रही तम दीदिया के क्रियावा में आके बुनियावा पुड़िया तुरा ले रहती रे दादा चली बुनिया पूरी बना दी तब बना दो कोने ओकरा नाव पतन की गिरा दी तो आज कैसे गिरा दे उनका ना पर खुद ना कहता नहीं ऐसे मन करता था खाली दीदिया के मुआल का पदू गो सुइयो ना बहिनी कनिया बाजी मम्मी मौसी जी चली घर में पहले पाउन ठीक से रह तरनु हाँ ठीक है वहाँ के धर अब मौसी जी एक बात कही हाँ रौरा से यार मम्मी जी से कितना दिन का रिलेशन है अरे हम बचपने के ऊपर सहेली हई कंतिया कंतिया नहीं के ना हाँ उनका तो कोसिला ना अच्छा वो कोसिला के कंतिया कहत रहनी जामनी के अच्छा धर है जोर दीदी खातिर लुगा ले रही हम ना जानत रही तार बेटा के वो अपन बियाह कर तू उतर गोल बाड़ू ना मम्मी जी तो डेट कर गई हमारे शादी से एक साल पहले इनका तो उहे तो कही हम उहे कही कि बियाह में अगर बियाह कइल रहित लइकावा के तो बोलैले रहित हमारा के हमारा बिना कुछ ना करेले हमारा बिना सोचल झलकती अब से रहित नु त पानी पिए के ले आई त हमर गोड़ धोई चली हम धो दे मुर्गा मछरी बनाई खीर पूरी बनाई बड़ी ऐसा कोनो बात नहीं के चली ना हमनियो के तो बटले ना बानी जा हमनियो को मुर्गा मछरी रोला के बना के खिया देब जी हो अब उहे नु बा चली आई कोहनी है हां कि पाहुन अभी डिले रहिए करत हम हां उहे काम करे ना मेरा मौसी जी आई कबे कहता नहीं कि जल्दी जल्दी कनिया बना के लिया के द खाए खाती अब तो बनिए गल बा चावल जाती चावल धो के आ बैठा देता नहीं एक ढाप दे कम आँच कर देता नहीं मम्मी और मौसी जी ना आइल बनी पता नहीं हमरा एकदम चिन्ह तो नहीं कि मौसी जी कहता नहीं कि हाँ मौसी जी तार मम्मी जी के बहिन पता नहीं क्या वहाँ के जानत हुई हम नहीं थी देख दीदिया आ हे राम मामा दीदिया कहा जाता याद आवत रहता वो करे नु ले पीड़ा बना दे लू पीढ़ी वाली का बनावता लू गम कत बड़ा नीमन
मछरी बनैले हैं। हाँ कहीं कि गम कता मछरी लेके कारवाइन जानलू मछरिया गम बनेला नु तो पूरा घर गम के लागेला। हाँ बना देलू पानी उनी डाल देलू ना। हाँ देख ली। हाँ, देखे में कितना निमन लागता हो। हाँ ठीक बनैले बाड़ू नजर से सीखले बाड़ू कुलची ना दीदी से हमर रोहित नु तो बुझाई कि का खिया दी का पिया दी अब भूंजत रही करेजी पतरी हमरा के चूल्हे पर से देत रही। आइए मौसी जी ते ली हमू दे देता नी ली। ये कुल सोच के दीदिया के कितना रोई मत देता नी हमहू। ओई नतिया एगो गूंग हो गइल बा मुबा। ए कोने तारे थी आवेला हो भेरवेशन में हो गइल बा ई। हेलो आये रे तार मांग धो देम कहता नहीं के पैसा नहीं के ना रिचार्ज कराई तो तोनी के बाई ढुकल बा रे। हिंदी में बोलतिया कि रिचार्ज कराइए कहाँ से कराई पैसा नहीं के तो तू ही बताओ रखा ना तार मांगे धोते जादी गाड़ी मत रिचार्ज करा दिया छावड़ा कहाँ बा बाहर बगीने कदों के बनावा हम आवता नहीं लिखा आई हो तो भात में दियो हमरा के हो तब हम ना खाई बभी। हाँ भात में खाई दीदिया सही दी ही मुड़ावे कोई किरानी खा लो कबू हमर नाव ना धरत रहे कबू कोई किरानी खा लो। कौना घर में रहेले दीदिया रहत रहे वही घर में सुतती हम दीदिया के बाकस होई नु हौवे। आ जाना ताने उनकर ना उ साड़ी ओड़ी दू चार गो बात अब ना छुए आ नहीं दीदिया के ना गहना में के लेलस मोल तो गहना में तो हौवे बाकुल है। हां जाय द यही तरी पूछत रही अब आवे लसन कि ना मम्मी जी के गाँव के भैया बा हम तो अपन ससुरा से मोबाइल बनी हम का जानी आवे ना कभी कभी शादी ब्याह पड़े आ तू कौन गांव के हो कन्या हम भरौली का हई भरौली के हो ठीक बनल बा मौसी जी। नीक बनैले बड़ू तारा गांव में बुझा के सीख के आइल बड़ू बुझवा से ना बनत होई। हाँ लेकिन ये जो जाना हमारो दीदिया नु खाए पिए खूब शौकीन रहता के कटोरिये में लोर घर के पुआ छान दी 2 मिनट में अभी कहे ना पौली के बना के दे दिहलस। पाहुने तन के टेढ़ रहन जानला ये कहाला के नीमने आदमी के भगवानो उठावेल पाहुन देखो सही सोझे रह गइल ना दीदिया चल गइल। पापा जी तो ऐसा नहीं खा अच्छा से बोले ना। अरे और बूढ़ होइलन त उनकर नेवर हो गेल सान ना त उ रहन की बुझाए कि कुछो चीज उठा के तड़ दे पटक देन दीदिया तनी मनी सहल भी हमकर। जाए दिन का पहले के बात करे के बाटे और ये सब हाल चल बताई सुनाई। हमारे 2 गो लड़का हो का करे ना जाऊं मन जाने पढ़त ना रसन नती एगो सीमेंट फैक्ट्री में काम करेला। अच्छा मौसी जी बताए तेरा गांव कहाँ है? जा दीदिया के गांव ह नहीं शादी जहाँ भइल है हमारे हाँ अमीरपुर नामा नगर बा। अच्छा ओ जे हमर ससुरा ह। ससुर के का नाम है? हमार हाँ नरेश नाम ह। मम्मी जी के करा के तो कहत रही हमारे एगो दोस्त है उनका ससुर का नाम है शंकर। आ ये दीदिया के हमर बड़की हां रूपसागर ओली के वो करे नाम ह। ओए में दही भात दे दी तनी से दे दो तन के खा तन के दे दो जा पहले ही ऐसे ही खा ले ही अगर बाद भात तन के दे दो ना जा तन के दे दो रसम में खा ले ऐसे ही खा ली आ चले थारिया में ररा के बढ़िया से दे दे वो ठीक है कहत तारू। हाँ दीदिया का मैंने ता कबो ना बुझाला नु कि दीदिया का मैंने बुझाला कि हमारे घर ह पाहुन पहले जो त बाजारी पर से कौन ना चीज लेके हन हमारा खातिर खाला पुष्पा हमारा से निमने से बोलत हम। हाँ वहाँ के तो कोई से खरुआ के ना बोले। कहाँ बा बबुआ? उधर गई ना बहरिया सुना तानी जी आइल ही आइल बनी आई मौसी जी बुलाओ तनी रह के गारवा में खा लेवे का जन खाई त दे दो ना आगे बबुआ अच्छा खुश रह हां गोर तो लगबे ना कहीं। अरे असही खुश रह हमार बेटा चाहे हमर बहिन के बेटा खुश रह। अरे तो चिन्हते ना हो खजी यहाँ के
अरे बाबा तू ना खा चिन्हत रे नानी चुके नतिया के खेलैले बनियो कहता ना ना की चिन्हत है हमर लइका संगे ना खेलत रह से ई नरा में के लट कर हमर दुल्हा तोरा के अजी मौसी जी छोट रहे ना याद बा मौसी जी रौरा तो उनका से छोट लागता नहीं हमारे के बाक हम देखे अरे हम देखे में छोट बानी ओइसन हमर मट्टी चोर बानी नटुला बानी हां बाकी हमर उम्र ओतने बा जतन तू सोचत तारू अभी बेटा नतियन के दोनों के बियाह कर अच्छा दूगो ये पतो बताओ उतर मौसी, दियन सब घरवा कहाँ हो? नती अपन मामा का भूला गेला मामा गौआ थोड़ी। हमार बियाह भइल बा हाँ। ओइ जे सिकरा कहाँ बताऊनी है कन्या ठीक बोले तो गलते बताइए गलते तब वो सोच रहे चलो कर बनाओ लौट जी सिक कहीं ना हां सिकरा कहाँ बताऊनी है कन्या कहाँ बताइनी हां अरे रुक रे बबुआ जानत वे कपड़ा में घाव लागल बा ट्रेन पर से गिर गई रही जन ले उतियो से यादाश्त निमन नहीं खे रहत बच्चावा हमार जन तो ट्रेन पर चढ़े के शहर में तो का कर चल गइलू? और जानते बड़ ढाका अजी दुगो गाँव कुंभावा के में नाम बताइनी बता दी वहाँ के कुंभावे में तो गिरा नहीं गाँव के नाम ना बताइनी पूरा अरे गाँव से काले देबा बबुआ हमार में तो खुश नहीं खा बता मौसी घर तो नहीं कबो आवे के नहीं खे ना खुश बा तोर मौसा बड़ी तोरा के नाम लेत रहन नहीं नरिया में तोरा के लटकन गाड़ी देत रहस उनका के बही चोद तब नहीं याद बा उनका तोरा के हमेशा नाम ले पिलन गरिया तो नहीं हम लइका बड़ी लइका पता और करिया रहे त साफ हो गइल बा जानवा अजी तो वो पहले ही से ऐसा न कहनी ना जी हां हम तो बचपने से चले रहनी हां बल्कि गोरे रहनी तो घामा में काम करे पड़ता तब अब छावड़ा तोरा के बुझात लेवा दो कबर लेवा मुड़ावा दी हो बड़ा का बैठी दए जा चूल्हा भी का खाए के बस छुटो अरे को बोले के हो हम नहीं चिन्ह जी जानो तानी का होता मम्मी जी का सहेली है आज ले कौन था सहेली है आ दोस्त का नहीं था पता चला मम्मी जी के सहेली ई कौन हम तो जानते रहने कि रौरा चिन्ह था हम तो गांव घर में के दुल्हन मन तो नहीं चिन्ह था पहले हम सुने कि तोरा के चिन्ह हला दी हम नहीं चिन्ह मानो ना जी जान करे कम करी ना इनकरा के ना पापा जी के भीरी लेके जाए तो जानत ही है ना पापा जी चाहे रौरे ना पूछी कि हमारी मतलब कि दोस्त बने तो पूछबे ना करी हां झूठ बोल के मामा गांव के लोग पता ना रही करा हां पूछा तनी एक मिनट पूछी बढ़िया से लेकिन हमारे लागत नहीं खेलागत है कि अरे एगो चोरो चलो बड़ी से करी अभी हाला भरे हो गांव में ए कोई जी आई सुनी ना रहे इनकर वैसने रंग ढंग हमरा के लागत का पूछत रहे कि गहना कहाँ हो उनका मम्मी जी के मतलब कहते रहे कि दीदिया का बक्सा बा न आ ये दादा दिखले ना नु देखैले नहीं कि लेकिन बता देले कि हाँ सब कुछ बा तो ए कन्या हाँ मौसी जी तनी ले तू झूठे हाथ कब से बैठ रही खा लेती आवा तानी रुक बाबू पहले खिया दी खिया के कुछ निकाल देवे कि इनका की आई चाहे रो ओ हतिया की मौसी हो बाबूजी कहत रहन कि कोनो सहेलिए ना रहली हो अच्छा रुको जन बाबूजी उपाय बतैल हनु वही से पकड़ाई हो सुनत रे कहाँ हाँ जी हने आओ का हो गइल जी अरे मोबाइल इन्होंने फेंक लेके भाग जी तो फिर सुन बाबूजी कहल हन कि कोनो सहेली ना रहली हो का हाँ माई के कोनो सहेलिए ना रहे ई क्या कहतन जी सही में सही में आज हमने का सोचते रहिए सही बात हो गई हाँ रुक जानते कैसे पकड़ाई हाँ पकड़ाई कब जब एक से पूछल जाए कि मामा के गांव हमार कहाँ है बाबूजी कहल हन कि पूछिए तो तनी हाँ कि मामा गांव कहाँ बा ई तो बात ठीक कहतन बलाई का आ रुक मजाक पहले कह दे बाबू बियाह करे कहतनी मुझसे करबू ठीक कन मौसी जी बोला मौसी जी तनी आई इधर तनी अच्छे से पूछो ठीक बा कौन है कोने के हमरा के विदाई करब हम चलन हां जा लगलो मौसी हां बचाओ हम अच्छा फोन करे भंजा हमारा घर के हां फोन कर ले भंजा ऐसे विदाई कर द मोबाइल वहां के रतिया के रिचार्ज कइनी का के यहाँ के ना कहां बचाओ कोई से ओनिए से फोन कजी कइनी
हमारा पैसा बा। ओनिए से फोन आई रहल पूछी अच्छा ये बताओ मौसी मामा के गाँव कहाँ हम कनी कुछ लेट होता कन्या रुक आ रुक जाई जाए हमरा गांव के ना मिलेला जल्दी मामा गाँव कहाँ रहल हमनी के आ कहनी है ना कि भेजी ह हटियावतिया और हूँ भेजी ह बबुआ के हरदी उर्दी खूब रोपाला दे दे चुप पूछा तनी मामा गाँव कहाँ है तो बाहर हाला पहाला झूठे पे अरे नौतिया कैसे बोलता हमारा से आ सुन ली यहाँ को बतिया सुन ली का कहता हाँ मामा गाँव हमारा उहे बतियन कहता नहीं हो कि कब कब भेजे आइए हमरा गांव त देखी है कहाँ के आई तो पहले बता बताओ दी एथे नु हां केथी है अच्छा हमरो में रोजे नु कहियो आए थी केथी अरे देखो नतिया मुहाय में बात याद देखले ए कोने खा हमर साया भींजल बा ओकरा के मोर के इधर आई छूट जाई हम सुनी बैठा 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 मौसी बैठा अरे बच्चा रुक जो अरे ना ना बैठा मौसी अरे बच्चा रुक जो अरे बैठ अरे मौसी हम बैठ हेलो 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 ना बैठ आइए दा खइबो ना कोई हाँ धर कहाँ कोई का फोन है जी झूठे अरे तू लोग के नहीं रौरा तो कौनी हाँ कि सब हम जानत तानी जाने तो हाँ। मम्मी जी के नानी हो गाँव तो हमनी के नानी गाँव तो जानत हो अरे यहाँ वो के छोड़ो ना मम्मी के नाम बता हमारा काथी कहत रहू बती करी उर्मिला बताइए मत अरे हां उर्मिला दीदिया कौनतिया दीदिया कौन थी कि मम्मी जी के तो कोसिला नाम हो हां वे सब कोसिला झूठ बोलत रही अरे पूर्वक बनाते हुए हो रौरा सब का हाल है ये सब वो घूम घूम गाँव के में- खाएला चोरायल जी आ मार के भगाई के जल्दी मार के भगाई टाइम करे ना के ना रुक ऐसन पुलिस बुलाई रुक रुक ए, रुक देख रे देखो बाबूआ ए देखो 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 ए बेटा बात का चोरा रहे बताओ सही से कोनी के बताओ देखो भैया ऐसन बात नहीं है देखो दी 12 नंबर पर फोन लगाई ना रुक जरूर ना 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 12 नंबर पर लगाई पहले कहानियां सुन ले हाथ कहानी जोड़ा तनी बताओ, क्या? बड़ी दुखी यार औरत है हम ठीक नु हमारा कुछ एकदम देखो चोटी ना होई तो का हो हां हम करी पेट जी आवे खातिर तरीका छोड़ा बबुआ हाथ पहले बताओ ना ना भाग जाओ तब हम ना भागम हो हाँ, तो कोनो भाग जाओ। चोरी छिनारी करले बानी देखो होतनी खाई खाती हम कल झूठ बोली ना कि हम बाकी कोनो और चीज ना छुइने जानलो हम हाथ जोड़त नहीं हम चोर जा सही मेरा मम्मी जी को दोस्त नहीं थी सहेली हमर मम्मी जी हम तो जानते अरे झूठ बोलती है कहनी ना तो के हम देखल ही ना नहीं हजले ये कुला मेरा रो कतीरिया चरित्र नहीं थी जहां हमनी के जान पावत आई बताओ अगर चोर ना हो तो तू बक्सा कहाँ पूछत ले माई के हमारा ऊ तो ऐसा ही पूछत कहाँ रहनी खाती ऐसा आ गहना कहाँ पूछले हो गहना को पूछनी है पूछनी ना पक्का नहीं तू झूठ बोले लुका हो ए जी हमारे घर में आके और सच्चाई मत बनी ढेर ठीक बा देखो हमार झोरा चेक कर जा हम कुछ नहीं झूठ बोलबू अब केवड़िया में बंद कर दे बुला दे 100 नंबर वही में लेके चल जी सर आ लगा दे कुछ चोरा के कहने कहाँ ले गेल दी लगा देखो तार गोड़ पड़त नहीं तो सुना ना आई मोबाइल ये लेके चल गई अरे छीन के